बोल सेवालाल महाराज की। हा, भजन 800 रुपया चालू होतो। फिर भी अब काय भजन बोललो तो नाही कोणी म्हणजे। जे चालू कसं? वा रे वा। ए ओढणी कुणा ओढायो रे राम। ए ओढणी कुणा ओढायो मारो राम। ए ओढणी कुणा ओढायो रे राम। ए ओढणी कुणा ओढायो रे राम। भारताबाई घाट कनेची देखरी, दोन बी ढाळ पाडे दिले लोक। हा। हेलो। सब लारज बेटी भारताबाई नी तसे ढाळ पाडे। एक बार बेसर लो साथ में। ए ओढणी कुणा ओढायो रे राम। ए ओढणी कुणा ओढायो रे राम। ए राधा कुणा नचायो रे राम। राधा कुणा नचायो रे राम। चोट्टाम चोट्टा। आचे चोट्टा पडेर वात छ। तू चोट्टाम चोट्टा, आचो चोट्टा पडो कोनी। कोनी? हा। खरं वात छ। कते बँक लुटे सारू। हा। कते मोठी मोठी डकायत मारे सारू। हा। वसो चोट्टा बण केतो तो। वा रे वा। तू तो केरी सिटी चोट्टा बण ना, ई केरी नागरपाडा है काई। ई केरी मरचा वसाडा है, असो चोट्टा बणो काय रे? असो दिखार होतो। वोन काई केची, वोन काई पूछेची तो? सेठ वाटून पूछेची। वो तो तात्या रात मातू पडेल वाती। हा। साक्षी करत होतो। अन तो रात्री आलती बोले। ए, हना काई जेने बातो पडे नी माती। ओने चा सार मत दो, चा भारती बाई सर, ए। तमार डगरे पाणी मिल जाते। हा। हा, तू चल। लोक केरण काय भरांचे निरो। सरम छुटे रे चा पियाळे। अरे रच गई बात तुम्हारी। तू काय पी? अरे तांडेरो तुमान चालत बा। ठीक आहे, थोडेसे लोक ते 17:30. वा रे वा। राम नामे शब्द बोललेले निघाले सर। हा, कोणी काय? ए राधा कुणा नचायो रे राम। ए राधा कुणा नचायो रे राम। ए राधा केतन नचायो रे राम। ए राधा केतन नचायो रे राम। अरे वा। अब नारी। हा नी। असं काही चाले नी। हा। कसे कारण? भजनेरो जोश एकदा गरज। अरे वा। आपण तो दाढी भरते रे माता, दाढी बोलते रे माता। खरं वात छ। आपण बोलणार पण काही केर जरूरत नाही। हा वा। आणि पब्लिक बी मालूम छ। हा, हा वा। की आपण भळाचं भजन कसं चालत। वा रे वा। पण आज रामारे कारण आपण बोल रे का? हा, हा नी, सत्ययुग, द्वापारयुग, कलियुग न जे कुणसो कीर्ती। अनंत युग ये चार छ तत्व। हा, हा। तर फुटी रे। हा, वो रे छोडो, काय काढन बी फायदो छे, अनंत युग येणो। हा। तार कुणसे कुणसे केलं पण। लो काय गरज ना बोलो। बकळ हुशार निघायचं तो फुटी बेटा। का? सीधा चाले नर नारी में। सानपणो चाले नी। लोक एकी उठन जाणो। उनोर नींद काई कम पिसा छ का? करोड़, 10 करोड़, 20 करोड़ नींद खट करे तमार चालू। अन उपरेती 15-15 हजार रुपया दे रे तमने। सीधा पुराणे बोलो भजन। मग कोनी बाबा, बोलो रो कोनी। निकाल ताले वाले बड़ा तने की लगाड़ो तुझे। मत मार रे पिया तारी भेर देवा की मत। मत मार रे पिया तारी भेर देवा की मत। ए यो। ए वासुदेव तारो रवाटेला। जना कंसेन कच भिया। दोई सर बस। भिया, म काई पाप किदी रे? अरे वा। भिया, मन का मारेची रे? हा। जना बाई आकाशवाणी हीच, तारो आठवा पुत्र मन मारेवाळो छ। हा। तेरे सारू अनिवार्य तोर मारणो पडच। जना कच भिया, मारे पेटे माई पाची है बेटा, तोन देना क्यों मत मार रे कच ना। वारे वा वा, हमें बंदी बनाना है, पण हमें छोड़ मत। भेन रो करो रो कराना। मार कुणसी बेटा लिए तो तोन देना क्यों रे? हाव ने। मन मत मार रे के साथी। वारे वा वा वा। ए बाई। हा। म मजबूर छूं, तारा आठवा बेटा मन मार रे के तो काई करू के? ओ राम तो न मारे उबर दो। जना भिया तो काई मांगत वणी देना गुजरे, मार पुत्र लेला। वारे वा, वासुदेव बोले लागो। जना। ए। ठीक छ के बंदीखानो बणान घाल नाके साथी। वारे वा। भेन रो करो कराना। मत मार तारी भेना, मत मार रे पिया तारी। आओ, जे घरे माई भेनेती भाई प्रेम करच ओरो घर करणे ठालो रेनी कच। खर बात छ। जे घरे भेनेती भाई प्रेम करच, वो घर कने हरो भरो रच। कने हरो भरो रच। हाव ने। भेना आवर गिर ताळे ना। वासुदेव देवा गिरे ना। मत मार रे पिया तारी। फेर असो क्रोध करन रोते बराबर। अरे वा। धनेती धन भी धन चले गे, पहला छोरा हो। हाव ने। ल भिया तोर वचन दिनी तू मार नाक। वारे वा। मार नाको। हे। मार तू, मार तू। हाव ने, सात मारण नगर गे। साते माई एक छोरी र हाके हाते माईती वचकन आकाशेर बिजळी पडन उबरगी। वारे वा, वा। ए भिया मन काई मारेची रे? तोन मारेवाळो गोकुळेर माई नंदवीराणा छा मारो। तोन मारेवाळो सुतो छ। हे। वासुदेव देवा की रे रे नाय। आज खाओ तो सवार भरोसो रेनी, मनक्या जीवनेरो काई छ रे। वारे वा वा वा, पाणी परेरो फोडा छ। ए, पाणी परेरो फोडा छ, ई काई पडरो तू एकदार मनक्या फटको निकळ जाय। वारे वा। ई जीवन असंच रे जाय रे। हाव ने, तारा मारा करे मरण डगर जाय। तारो पिसा मारो रुपया तार धन दौलत रे जाय रे। हाव ने। काई कामे नाही, काई कामे। सोने सरीको जीवडा छ। अरे वा, दुबारा मळेवाळो छेनी। मळेवाळो छेनी रे। हा नी। ये बाई करणी आज करणू लागेल आज नाईक साहेब। हा। आज आवडी करणी किदो केना। अरे वा, आवडी वस्ती लेन चालो। आवडी वस्ती लेन चालो केनो ना गामेरो। हा। पुजारी आतानी महाराज आतानी ओन चांदीरो ओन किरीटा घालाव जसं मातेर बाई का, तो एक आज कीर्ती करत वर्षेन असो जात्रा चलावच केन। हा नी। फिर भी आज रो निर्वाही पडत फिर भी देखनी। हा। अरे रो महाराज आतानी, अरे वा। आज ओन चांदीर किरीटा घालो का भागत तो तार तांडेर माई असो काम आचो करे छे। जो मनक्या कीर्ती आज करो। आज करन चले जाओ। ये जीवन बार बार मळेनी, बार बार। केतराई कमाओ जो काई छे, काई छे। कतराई कमाव रे भिया, काईच रे जीवनेर माई। वा रे वा, काई छेनी। काई छेनी, ठालो आये छा। ठालो जाय छा, किरायेदार छा, एक दाड़ छोड़न जाय। घमंड करिया तो केपर करिया, ये शरीर पर। वा रे वा। घमंड करिया पिसा पर। काई फायदा? घमंड करिया ये सूरते पर, केपर घमंड करिया? वा रे वा। अरे एक दकाया तो खलास, तार सूरत रेनी, तारो शरीर रेनी। सोनो कमाओ तो रपिया कमाओ तो। ई धन संपत्ति दौलत। तार छेंडी पड़ी के हमार छीचा बंदी करे। पाड़े सदन मुड़ रोको नहीं। करसा। जेरे सारू कच सोनो कमाओ छो, रुपया कमाओ छो, एकदम छोड़न चले जावा तारे भिया। आये ते ठाले, जामा ता ठाले। काई कामेरो जीवन छ, रे लगा सेती मीठो बोलन जायरो, मीठो। एवढी लाव रे बंबू। मारो ओळखू लाव। काय केलं तू? बंबू एवढी होतं। एवढी डंबू नव्हती। खुर्ची येताना झालं ना। ए, काय करायला बे? रे, रे, काय करायला? सोनो कमाओ तो, रुपया कमाओ तो। बोडी सासूती आची नांद जाओ। वा रे वा। रे लगा। हा, हा। बोडी सासूती आची नांदो। हाव ने। हमार सासू घणा आच वेती के। वा रे वा। तमार एका थडो भांदिये। हाव ने। एका पिला काटिये। कोई भी छेरो छारो। आज सवारे मरेवाळो ऊच पिला बोल। बेटा जल्दी बोले। ई सवार मरेवाळो केन बोल। घणो जमाना फरक छ मारती साहेब। मग गजल बी केलेस नाही। हा, मग आची शिक्षण देरोच रे। हा, the, the. बोडी सासूती आची नांदलो। वा रे वा। मार सासू आच। पण हम बेसन बोलत काय? उठ रे। ये सारू कच। ए तारो ना मारो बाई, अतरे तारो। क। वा रे वा। आज देशेर माई हिंडरेचा। हाव ने। सवार हिंडाचा कोई भरोसो छेनी। छेनी, छेनी। जीवनेरो काई छ। वा रे वा। अरे, रे लगा। हा। सेती मीठोती शब्द बोललं। वा रे वा। ए, म पहिला बी केतो तो। हा। बेटबेटान संस्कार आचो चावच। वा रे वा। बेटबेटा असे चावच। वा रे वा, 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 आस्तीन बचाडन जीवन काढून जावं। बराबर। चला। देख। हा। तोन आजी मालम पट्टा, जळबो सुकाय का तोन मालम छेनी। हा, ही बी बात बराबर। का होय, पाप बिचारी भारतीबाई मळगी इतके हर काही कोण केले तिथे तो चालेनी। संसार करन खावाळेन मालम छ की बेटबेटा कदपणी चीज काई छ। वा वा। मानले बा। अतरा वडा तारो चालवतो, मार चालवतो। हा नी महाराज। मग शिक्षणावाळो वाटी। हा नी, लेक्चर छे तुम्हारो। म तारो स्टुडंट छू। जा, जा। हे सारखं केरो छू। हा। जीवन। वा रे वा, काई कामेरो। एक अजब खेळ छ। हा वा। एरे सारू दारूती दूर रो। वा रे वा। दारू छोड दिने कतो तमारो संसार दुधेर नाई चालच। हा वा। घर घणो आचो रच। सेवा भाया के बोल मोठो नी। हाय। सेवा भायारो बोलतो, सेवा भायारो। ए सारू हम कोनी केवाळ बाई। आज बाई सारी रात भजन आचो बोलीच आणि आपण बी बोलरेच। फतुलाल महाराज थोडा अर्थ करा, का कतो आंगेरो मार्ग आचो लागला जाचो। आज फतू बापू रे गळे माय आई रे राव, ए पायल वाजे धीमा धीमा। फतू बापू रे गळे माय आई रे राव। फतू बापू रे गळे माय रे राम। पायल वाजरे रिमा झिमा। हा ने। मारे बापून फुला चढाई रे राम। हे पायल वाजरे रिमा झिमा। मारे बापून फुला चढाई रे राम। हे पायल वाजरे रिमा झिमा। मारी याडी भेने बेटी केरी छो। समाज घणो काही आंग जरोच। पहिला 1G, 2G, 4G, 3G ते बी काही आवत रे? 5G। हा। जमानो अतरा स्पीड मा आंग जरोच। पण आपणो कल्चर मत भूलो मारी भेने। वा रे वा। आपणो स्वभाव आणि पेनाव मत भूलो। हा ने। आपणो कोडी काचे मत भूलो आणि आपणो घागरो कातळी मत भूलो। भजन कत नी हो। हा ने। आजेरी छोरी ढावलो करेरो भूलगी। आजेरी छोरी ढावलो करेरो भूलगी। ए! ए सा! आजेरी छोरी ढावलो करेरो भूलगी। आजेरी छोरी ढावलो करेरो भूलगी। आओ, मा काल हमारा फुफियो बी से बकल बाई, अब बेटी जब अतरा पाणी माई को तो मतलब कतराई शुक्रगुजार छू, कम तो सासे करो छू नी, अतरा पाणी माई म कन्नाई कोई बेटी जे दिटो को। कतराई तारीफ करो तो कम छ तमार, कतराई दलेती सासे करो छू म। लोक भजने अतरा दीवाने करो वणी मालूम पड़ो। आजेरी छोरी ढावलो करेरो भूलगी। साची बात करो छू। हमार ताने बात करो छू, दवाळी बात। छोरी क्यो म बाई, हा, हा। दवाळी तार किदे किदे। पहिला होटो को किदे ते। दामणेती छुटो मारो वीरारो बाळदा, डुंगरेन हल सोजा। वा, वा। बाई एकाद गीत गाय क्यो म। हा। छोरी गीत गाई। हा। म हातेन भाकरी लेन गीत गाई रेणू करो याडी। काई गीत गाई मालूम काई? Happy birthday to you किदी। शाबास, दवाळी। अरे वा, दवाळी। देख तो आजेर जमानो कतरा खराब होगो छ। आजेरी छोरी धावलो करेरो भूलगी। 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 आहो, एक दाड़ा डोकरा न डोकरी नया नया बोड़ी लामेले, याडी, नया नया। डोकरा डोकरी नया नया बोड़ी लामेले। छोरी लाए, घरे लाए तो छोरी की सासून, पहिला सासून मा ससरेन वडारी कसली? हा। ससरेन वडारी, फुफा, हनु किये काई? नातेती बोली। जेठेन वडारी, हनु छोरी किये काई, ते छोरी आई तो आई। ससरेन की पप्पा कियो। अरे वा। पप्पा केसाती ओन बाजूरो छोरा पूछो की तार बोड़ी लागे तो तोन पप्पा केरी? म होटेल जन्मेर मा येराडी धणी वेतो ना मन पप्पा केरी। ससरे पप्पा केर छोड़ो। सासू आपण कन तेरी सिटी मा तम जान देखो। ससरे पप्पा अन सासू आंटी कचलो। वा सासी मार भारता बाई हनु केनी केनी। ओ सासून सासूच कचन, ससरेन ससरो। हा, ई तो वात खर। वात बराबर छ। होटेल छ। कोण से संस्कार मालम छ। वो कने वात छोड़ो, वाटेन बोले। हा, काई बोलत तो? ए, सीधा नातेती बोल। हा नी? नातेती बोल। देख ल, ए सारा भरता बाई थोडा चान्स दे मा। हा, टेम बी एक। बाई, सातशे घरेर छे लोक, भजनेर अतरा दीवाने छ, कसी बोलत तो अतरा भारी पाणी मा सांभळरे छ तो, म घण दलेती तारीफ कर जाऊं तो, बाई भया ना भया, ये जात्रा बापू बलाया ना बलाया, फिर भी आज एतरा प्रेमेती सांभळरे तो जे आची शब्द सुना, अन आचे शब्देर माई आपणो एक चार लोक सदर जण जसे भजन बोला बाई, अतरी वेळा तो जो बोलली ते बोलली ते, आपणो एक चार लोक जरा म्हणून माते बेसनो, जसे भजन बोलून। ये तांडेवाळ का जसे पामण छ। तांडेवाळ जान चोवीस घरे म्हणे। ये पामण? ये पामण छ। का? गोदडी किती कम छ। जना बेटे रे धनु वाते करे तू। घरदारे वाळ लोक बेसे। इनो घर घणदूर छ। इनो कोई पूछे कोनी। काळा पेड़ पर, काळा पेड़ पर घाल लागे तो गप। बेटे रे बापा। ए, तांडेवाळ छे पागल। पामण छे। तारे मॅनेजमेंट वाळो होत छ। ये से पामण छे। तो मालूम छे। अब भारती बाई। तू क्यों नहीं हिंड रो छे? नहीं हिंड, तांडेवाळ मार दे। तांडेवाळ मारे नी, घणे आचे लोक चले ये। बरं का? आपण उंबर तर गे। वा रे वा। मैं छे छे तो कितना वर्ष वेगे मग? वेगे तो एक 30, 32। 32 साल रे। सगळं वा। मग 11 वर्ष उमरेती भजन बोलवतो। हा, तो 11 वर्ष कधी 21। हा, 31 आहे। हा, नाही। तू मारला आहे तर लाडती यायची। हा। मार मेला प्रकाश बोलवतो। हा, तो मग 9 वर्ष चालत, प्रकाश एक 2 वर्ष काय 3 वर्ष। आता वो जनाती वळखूचू मत, नाईक साहेब आहे ना, सेम परबाती 8 लगा भजन बोला। पहिला 3 वर्ष एक साथे बोल बोलतो भजन। तार सेल रे सेल घाला। सेल छेनी वो छोड पकडे रे कने। और पहिला 3 वर्ष हम साथे बोलायचं। खिलारी, नांदेड, देवळ, उंबरगा, परली, हा, 3 वर्ष। कोण कोण? तार फुफीने माझी। लाती एवढी आहे मग। पिसा तो घण कमाय दोई जणा। अरे, काय बात करू? और गळे पर छापणे लक्ष द्या। सोड, अतराच राहायची तू। चोरी करत। ये दरा दरा ये चोरी करू। ए, हनु छेनी। हा। मा करेक्टर। ओ, देवा ती सेल घाला तारो, तार करेक्टर तारो सेल उतर वापस। ये रे सारू। हा। भगवान सेवालाल एक शब्द रे भाई हकार लेतानी आपणे भजन विराम करा। हाव कोनी काय? हा, हा। सेवालाल रे शब्द घणे मीठे छ। हाव। हा। अच्छा रे, जय सेवालाल। वा रे वा। अमर तारो बोलाऊ। जय सेवालाल, अमर तारो। धन्यवाद। भारताबाई चान्स रच, तम तांडेर लोक जाओ घरेन। हा। अब टेम भी वेगी तमार। अब बस कर देखो। का करन कतो, लाठी मळे कोनी जागा केन केती ग। हा। अरे जरा बोल सेवालाल महाराज की। बोल फतूलाल महाराज की।